101 रुपया सुनील फरदुआ। अच्छा, फरदुआ वाले, कहना है, चाहे लौकी सड़ जाए, हमें तो खाना है। हाँ, चाहे उमें कीड़ा पड़ जाए। और कीड़ा खा लो सुबह। लौकी के तो कीड़ा भी मजेदार। नहीं, जब सट नहीं रही तो खा लो, का करे? हम लौकी नहीं, हम तो तुम्हारे भटा हैं। इते भटा नहीं है, इते तो और कछु है, सुन ले। काहे? अरे उठो उठो पटको मोरी छुल गई करियाई। अरे उठो उठो पटको मोरी छुल गई करियाई। और सबर चट खाए कौसर महीना आई, सबर चट खाए कौसर महीना आई। ए उठा उठा पटको मोरी छुल गई करियाई। ए उठा उठा पटको मोरी छुल गई करियाई। ई सबर चट खा, ऐसे लगत है कि मंच पे से बिल्कुल माय फेंक देवे। हमें जैसो हमें फेंके इनने उठा उठा के, ऐसे ही हमें लगत है। हमें नहीं लगा, हमें तो जो लगत है इनके मुंह में दे देवे एक आध घूंसा। अरे उठा उठा पटको मोरी, उठा उठा पटको मोरी छुल गई करियाई। ई सबर चट खाए कौसर महीना आई, सबर चट खाए कौसर महीना आई। ए! हाँ। अरे घनी घनी तुमने जा थोथरिया चलाई। अच्छा, सो का कर लेओ? अरे घनी घनी तुमने जा थोथरिया चलाई। सो भुनसारे कर दें हम तोरी। का? का कर देओ तुम, का खा के करो हमाओ कछु? अरे भुनसारे कर दें हम तोरी कुटाई। ए, ए। कर दें हम तोरी कुटाई। और सुनो, कैसो मारो, किते किते मारो। किते किते मारो। अंगारे पछारे से मोई ने मारो। अंगाई से, पछाई से इतनो मारो के का बताइए। उलझर गओ कछु। हाँ, एक आध थपाड़ा में पड़ा उलझर। सही में ओंगरियां उलझी धरी गालन पे करियाई में। अरे अंगारे पछारे से मोई ने मारो, और नशा में हतो बेरी भारी, ए नशा में हतो बेरी बकराट डारो। ऐसो मारो इनने। अच्छा। ए नशा में हतो बेरी बकराट डारो, हाँ, नशा में हतो बेरी बकराट डारो। ओ राजा। हाँ। अरे कौन ना सुनी, मैं तो भारी चिल्लाई। का कही तुमने? ऐसे, वो बाप रे, खा लओ ई आदमी ने। अब मर गए हम, मरे जात बचा लो। एक आध दारी ऐसी नहीं कही। सो आ जाते जो चाहे। ऐसी सुन के तो हमारे परमानंद दौरे आते गदबद देख। देख, कछु कछु आदमन की आदत होत है। अरे कौन ना सुनी, मैं तो खूब ही चिल्लाई। ए कौन ना सुनी, मैं तो खूब ही चिल्लाई। ई सबर चट खाए कौसर महीना आई, सबर चट खाए कौसर महीना आई। कबीर बोलो सो मारे चार डंडा। हम तो एन बोले, इनन खूब बताएं कि जे कैसो मारत हैं। और 200 रुपया दे रहे दुर्गेश भाई हंडा। आहा। कह रहे लगो डंडा। और भैया रविंद्र पाल कहना है, रानी जी हमारी कमर हिल गई। जो सही रहा यार, छोल गई, कमर है छोल गई। अब की बार बोलो तो मारे चार डंडा, 200 रुपया दे रहे दुर्गेश भाई झंडा। अच्छा सो। सुनो। हाँ। बचा ना पाए कोनो दैरा बे पैरो। जय सिंह राजा अगर हैं तो। अच्छा। बचा ना पाए कोनो दैरा बे पैरो। हाँ। ओ हम जब मारत भैया होन नहीं देत एरो। एरो नहीं मिले, बिल्कुल ना, डर ना, कुछ नहीं हुज्जे। हाँ। अरे हम जब मारत गोरी होन ना दे एरो, हम जब मारे गोरी होन ना दे एरो। मारबे की अलग कला गोरी हमारी। अच्छा। हाँ, मारबे की अलग कला गोरी हमारी। ए! भुनसारे कर दें हम तोरी कुटाई। ए, ए। कर दें हम तोरी कुटाई। ए, ए, ए। और? हाँ। काय पैसे मारो इनने? काय पैसे? अरे ओई दिना अकेली ती को घरे ना, को नहीं है तो घरे। ऐसे टाइम पे मारने आओ। का महाराज, जब को नहीं होए, जब आई मारो जी में को आतो नहीं जे बचावे। ओई दिना अकेली ती को घरे ना, और केबारे लगा के इन उठा लओ परेना। केबार लगाए और परेना उठा मारबे गेला में। गुच्चियां रही। केबार लगा के इन उठा लओ परेना, हाँ, केबार लगा के इन उठा लओ परेना। और? हाँ। अरे पैसा ना दे सो मोरी कर दई कुटाई। पैसा नहीं दे दे सो कुछ रह रहे। हम दे देंगे, हम कहेंगे ले आओ सो तो दे देंगे। अरे पैसा ना दे दे सो कर दई कुटाई। और सबर चट्ट खाए कौसर मई।